हेलो जी, राम राम जी, कैसे हैं आप सब? I hope सब अच्छे होंगे। तो भई आपका एक बार फिर से स्वागत है मेरे एक और नए व्लॉग में। तो भई सुबह का टाइम हो गया है और आज धुंध इतनी ज़्यादा पड़ा है, इतनी ज़्यादा पड़ा है कि बहुत ज़्यादा पड़ा है। और आज ये शरारती बंदर स्कूल नहीं गया और इसके स्कूल ना जाने का कारण ये था कि ये सुबह उठा नहीं और उठते के साथ रोण लगा कि मैं स्कूल में नहीं जाऊँ, मैं स्कूल में नहीं जाऊँ। कंबल के मुंह में मत देवा, आराम से बैठ जा, नहीं तो मैडम का मैसेज भी आ जाएगा। तो इसलिए आज इसकी छुट्टी करवा दी। वैसे तो आज इसकी प्रैक्टिस होनी थी, इसका कल का मैथ का पेपर है, तो फिर मैं कहा मैं ही करवा दूँगी। करे रोण लगी सुबह उठ के ना कुछ, इसका थोड़ा बहुत हल्का फुल्का खांसी जुकाम भी हो रहा था। तो भई आज मैं दिखाऊंगी अपने घर की हालत किसी हो रही है चढ़ाई पे। धुंध पड़न लग रही इतनी कसूती, और यो स्टोर था ना, यो कल रात ने काढ दिया है। ये हमारे घर की हालत देखो। और मम्मी ने लगा ली है मशीन, मैं बोली बाथरूम में टेक कर निचोड़ के फिर देख कित लाऊंगे, चाहे ऊपर छात पे निचोड़ दें अपने घर। और मेन गेट भी आज खोल देंगे दोपहर तक, क्योंकि अभी तो थोड़ी सी सर्दी है, बताओ, ये न्यू थोड़ी धूप धाप निकलेगी ना, अभी दोपहर तक ये गेट खोल देंगे और फिर उसके बाद इस गेट में आना जाना हो जाएगा। और ये आज उस दीवार पर कोई प्लस्तर करेंगे इस पर कभी, और ऊपर जाके दिखाऊंगी छत का वो कोना है, याड़े तो वो कल बेरा ना के लाग रहा था, पिल्लर विल्लर था, वो भी हटा दिया। और याड़े का भी काम कंप्लीट हो गया। ऊपर उस कोने पर कभी चार दीवारी हो गई, देखो, और वो इसलिए करवाई कि कदे मानी छात पर कदे कूद ना जा खेलते ना बालक। ये देखो भाई, और आज तक गीजर में का पानी लाने का भी राह नहीं रहा, देखो सारे का रोड़े रोड़े पड़े हैं। वो हमारा मिस्त्री कितनी ऊंचा चढ़ा बैठा है, देखो किसा हाल हो रहा है। तो चलो इतने मैं रसोई का काम कर लूँ। ये कारण हमारे घर की हालत बहुत गंदी हो रही है, कति सारे का धूल मिट्टी, धूल मिट्टी हो रहा है। और आज सुबह हमने बनाया था गाजर का रायता, और क्योंकि मम्मी का भी मन कर रहा था गाजर का रायता खाने, और पंकज का भी मन कर रहा था, सब का ही कर रहा था, मतलब कहने का मतलब यो है। और चुनाई के काम में कत्ती भी काम नहीं चलता, एक तो छोटे छोटे दिन हो रहे हैं और पूरा दिन इस धूल मिट्टी में खटर पटर में नहीं निकल गया है। तो इतने मैं कर लूँ बर्तन साफ है, और आज मैं तो गर्म पानी भी गैस पे करूँ, देखो, क्योंकि उड़े गीजर धोरे तो जाने का राह कोनी। और इतने मम्मी मशीन में कपड़े धो देवे, फिर निचोड़ेंगे, चाहे तो छात पे बैठ के निचोड़ने पड़ेंगे, चाहे फिर किसी और के निचोड़ के लाएंगे। मिस्त्रिया की चाय भी बना दी थी और मिस्त्रिया ने चाय पी ली है। और या मानी इतनी शरारत करने लग रही, छुट्टी करती आना तो भी बोली अगर मैं परेशान नहीं करूँगी, कांबळे में बैठी रहूँगी। और जबकि एक बार भी कांबळे में नहीं बैठी है, जबकि दुखी कर रही है, कदे बाहर, कदे भीतर, कदे बाहर। और मम्मी ये थोड़ी सी ईंट है, ये ऊपर भिजवानी है, तो मम्मी इन्हें झाड़ा है एक बार जी, क्योंकि ये जो पुरानी ईंट याड़े ते निकाली है ना, ये पड़ी है, ये सारी ईंट झाड़नी है। तो गेला गेला हमारे कपड़े धोने लग रहे हैं, हालात बहुत बुरे हो रहे हमारे घर के, दिखाने बस दिखाई दे। तो मम्मी इन्हें कूट वो के करा करें, झाड़ के ना रूड़ल लगा देंगे, फिर इनके सारे चट्टा, ये सारी ईंट ऊपर जावेंगी फिर। तो इतने मम्मी इन्हें साफ कर देवे। यो आधी बार रह गई थी, या उसके समतल आओगे, देखो जो वो कोड़ा सा दिखे ऊपर, ये भी इस पर छः सात तार और आएंगे, मिस्त्री लग गया है। और फिर उसके बाद इसने बराबर कर देवेगा, इसके ऊपर का एक दो सार आएंगे। और फिर जो ये रह रहे ना, ये तार तूर से लागे आड़े का करेगा कि इन्ना भरेगा, ये आले से खाली दिखे है। ये भी इस कोड़े ने पूरा करने लग रहा है, आज करे देगा। ओए, के छेड़े मानियो? बस ये थोड़ी बहुत देर में धूप निकलने हो रही है। ये शरारती बंदर है, देखो हमारा, ये अपनी माँ को परेशान कर रही है। अपना किचन वगैरह का काम निपट गया है, और काम भी आज मेरा न्यू मान लो 11, 11:30 बजे निपटा है, क्योंकि बार बार मिस्त्री की चाय बनानी पड़े है, कदे कुछ, कदे कुछ काम, कदे कुछ काम। मेरे कपड़े भी धोने हो रहे हैं और मैं कपड़ा निचोड़ के लाऊंगी। एक आंटी के घर, मम्मी की फ्रेंड है एक, उसके घर निचोड़ के लाऊंगी, नहा के भी उड़े आऊंगी, क्योंकि हमारे घर तो बिल्कुल भी जगह कोनी। एक तो दिन इतने छोटे हो रहे हैं कि बस पूछे मत, कै तो 12 बजे दिखे, कै फिर सीधे 4 बजते दिखे हैं। दिन का बेरा ही लगता। ऊपर तो ये मिस्त्री लग रहे हैं, ये कदे चाय मांगे जा, कदे पानी मांगे जा है, कुछ काम नहीं चलते। एक या चणाई और लग रही, चणाई में सब बदन कटर पटर चटपट चटपट होइए रहे है। और एक जिस घर में छोटा बालक हो, वो कती ये काम कोनी करने देता। हमारा तो पूरा दिन जब चला जा, बेरा ही कोनी लगता। कै तो 12 बजे दिखे, कै फिर सीधे 4 बजे दिखे, हमें तो बेरा ही नहीं लगता कि को डाणा तो दिन गया, को डाणा कोनी गया। बस ये सोचा तो नहीं होता कि 2-4 दिन का काम है, ये हो जाएगा, पर ये तो इस फिलहाल तक तो मतलब जिस तरीके से लग रही सा, तो ये 3-4 दिन और लेवेंगे, मतलब कम से कम हफ्ते 10 दिन का काम है हमारे घर में। तो भाई बस मेरे कपड़े भी धोने वाले हो रहे हैं, फिर नहाऊंगी, नहा कर ने आज मानी ने नवाऊंगी और आज के बाद रोज नहा ले एक बार। उसके एक बार कपड़े बदले दिन में कई कई बार। चलो ठीक है भाई, कि मैं एक बार कपड़े निचोड़ लूँ। हमारी गैस ख़राब हो गई थी और पापा ठीक करें गैस ने। काम नहीं दिया करते मिस्त्री ने एक पैसा दिया। सारे घर के काम हम खुद कर लिया है। हम देते हैं, वैसे बात करते हैं। हो गया चालू? हाँ। हमारे गैस का बड़े वाला जो बर्नर था, वो खराब हो गया था, हमने उसको ठीक कर दिया। और आज गैस पे भारती हलवा बनाएगी, नई गैस पे हलवा बनाएगी। और मेरे को हलवा बनाना नहीं आता, वो मम्मी बनाओगी। वो मम्मी बनाओगी। चूल्हा भारती का, हलवा मम्मी बनाएगी। क्योंकि मेरे को हलवा बनाना नहीं आता है। क्यों ना आता? वो तो बड़ी हो रही। वो ज्यादा वो, मतलब पुराने जमाने की है, बूढ़ी औरत है। भाई, पापा के पास कोई लेडीज फार्म भरवाने तैयार ही है और उसने मेरी यह बात सुन ली। हाँ। और उसने अपने पता बनाऊंगी हलवा न्यू। हाँ जी, हाँ जी। खा खा न्यू को अंगली चाट ले। हाँ, जच्चा जिसा। जच्चा तो भी बढ़िया। हाँ, तो उस दादी ने भी बेरा लग गया ना कि इनकी बहू ने हलवा बनाना नहीं आता। बूढ़ी दादी ने चटोरे पन में हलवा ही खाया है बस। कटोरी खा जाएगी, खा लेगी ना हलवा? खा लूंगी दादी। खाओगी ना? हाँ जी, खा लूंगी। बता दो दादी जी, खा लूंगी। सारी चीज गैस धोरे धरी है, घी, चीनी, रवा, सब कुछ मिनटां में बनाऊं, कढ़ी आवड़े। जी। कुछ नहीं उठ के जाना। मानी बैठी पापा के पास, पापा या कोई भी घर का कोई भी मेंबर कुछ काम करे, मानी सबने देखती रहा करे। तो भाई खाना वाना खा लिया था, किचन वगैरह का सारा काम हो गया था। और भाई म्हारे घर में मिस्त्रियां ने इतना उधमस तार रखा है। आज हमने उन तै पूछी ना, कै दिन का काम हो रहा है, पहले तो मैंने बोले कि दो चार दिन करा रहा, ये मेरे ख्याल तै ना एक हफ्ता तो आराम तै लगाओगे। कति पूरे घर में इतना भुंडा उधमस उतरा पड़ा है, बस पूरे दिन कति कर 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 रहा है रेत की मारा। दो तीन बार झाड़ू भी काढो, पर घर उसा का उसा ही हो जाए 10 मिनट में। क्यों बार बार सीमेंट के कट्टे भीतर तै बाहर काढ के ले जाए, बार बार चक्कर काटे, क्यों मेन गेट बंद कर रखा, छोटा गेट खोल रखा है, इस वजह से। तो भाई एक हफ्ते के बाद फिर सही तरिया घर ने मैं और मम्मी संगवाण में लागेंगे। न्यू मान ले 10 दिन म्हारे घर संगवाण में लागेंगे, कदे कुछ संगवाएंगे। और ऊपर जाके चल भी दिन में अंदर नहीं बैठते थे रेत की मारे, तो ऊपर छात पर जाके बैठे तो छात पर भी उन्हें सारे का सामान खिंडा रखा, क्यों जो स्टोर हमने पाड़ा था इसका सारा सामान उन्होंने छात पर धर रखा है। तो पूरी छात पर भी कति उधमस उतर रहा है। म्हारे तो घर में कति न्यू मान लो एक किस्म तै के बताऊँ कबाड़ खाना हो गया आज तो। तो भाई इसी के साथ करते हैं व्लॉग का एंड। अगर व्लॉग अच्छा लगे तो लाइक, कमेंट और शेयर करना, और दिखाते रहेंगे भाई हमारे मिस्त्री रोज के के काम करके जावे हैं। तो आज तक वे बाहर गए, वो करके गए प्लस्तर वगैरह से, कल दिखाऊंगे। बाय बाय, कल मिलते हैं एक और नए व्लॉग के साथ।